सतनामी समाज के साथ जो आज गलत होथे ना, काबर गलत होथे बतावंव? समाज के गलती। काबर गलती हे? जैतखाम टूटिस हे त का कहेन तुमन ला कि तुमन जैतखाम टूट गे, तुमन न्यायिक जांच करवाओ, काबर कहा? ओकर बावजूद तुमन काबर आंदोलन करा? का जरूरत तुमन ला आंदोलन करे के? आग लग गे, बलौदा बाजार हो गे, सब समाज के गलती। इसने काकर कहना हे पता हे? सरकार के कहना हे। बिना कहे इशारा समझ जाओ सरकार के। भाई, अगर कोकरो साथ गलत होथे, न्यायिक जांच के मांग कर रहिस सतनामी समाज, दड़की बर चीज हे, दड़की बर दे, एक ठा साइन करबे, सीबीआई जांच हो जातिस। नहीं करिस, भैरा अंधवा सब सरकार। ओकर बाद फिर जब बलौदा बाजार म आग लग गे, बहुत सारा नुकसान हो गे, 200 से ज्यादा आदमी जेल चल दिस, तभो समाज के आदमी मन कहथे, अगर जे गलत करे, समाज खुद ओमन ला डबल सजा दिलवाही, लेकिन जे गलत नहीं करे, ओला रिहा कर, ओकरो सीबीआई जांच करवा। उहू चीज में भैरा अंधवा सरकार। भाई, अतका तार साय साय सिंगियाना नहीं चाहिए कोई ला। अउ अपने काम करही बीजेपी सरकार ह ना, तो अगले जब चुनाव होही ना, तो एमन सब कोई साफ हो जाही, साय साय। तो ए मोर मानना नो हे, ए पूरा जनता मन के मानना हे। प्लस मुस्लिम भाई मन अलग करत हे अभी आंदोलन, उमन के प्रॉब्लम चलत हे। आदिवासी भाई तो हसदेव कटे में ला चालू करे हे, ओमन के तो कोई हुर्रा गुर्रा नहीं हे, ले बता, वही मन जंगल के रखवारा। अउ बीजेपी सरकार ला मैंने कहना चाहा, बहुत बढ़िया तुमन के पार्टी हे, लेकिन तुमन काम बहुत सारा उटपटांग होथे, चीज ला सुधारा, तब जाके अगले दाई फेर जीतिहा, नहीं तो कांदा ला धरिहा, जा दे कर।